तो जय जोहार संगवारी हो, आज हमन पहुँचे हवन बहुत ही फेमस, अभी जो वायरल अभी चलत हवे हमर छत्तीसगढ़ के पेंड्री तालाब। जी हाँ, श्रद्धालु मन के भयंकर तगड़ा भीड़ लगे हवे और हमन जाने के प्रयास करथन कि किस टाइप के पब्लिक हर यहाँ इतना आवत हवे। और हमन रात्रि से निकले रहेन, तो अभी जस्ट बिहनिया पहुँचे हवन, तो चलथन आप ला पेंड्री तालाब के नज़ारा दिखाथन और वहाँ के मनखे मन से जाने के प्रयास करथन कि किन प्रकार ले आवत हे, जावत हे और ओकर कुछ फायदा होवत हे कि नहीं होवत हे, सब चीज़ जाने के प्रयास करबो। तो चलथन आप जम्मो झन ला दिखाए के प्रयास करथन पेंड्री तालाब, ये हवे मुंगेली करा। संगवारी हो, हमन धीरे-धीरे बढ़त हवन पेंड्री तालाब के तीर कोती, और आप देख सकत हो कि भीड़ हा कतका ज़्यादा हवे, बहुत ही खतरनाक टाइप की भीड़ लगे हवे। आप मन देख सकत हो, अवैया जवैया मने मन सब नहा खोर के आवत जात हे, और आप देख सकत हो कि जे ह चल भी नहीं सकत हे, वहू ह पेंड्री तालाब में स्नान करे ला आए हवे। तो आप मन देखव, अभी आगू कोती पता चलही कि का सही, का झूठ, और कैसे ढंग ले पेंड्री तालाब ह इतना फेमस होए हवे, जाने के प्रयास करबो। तो अभी वीडियो में तुमन बने रहा। संगवारी हो, अहू सियनहा हा एदा आए हवे। त कौन गाँव रथस गा तेहा गा? झिंझारी। त ए पहली बार आहस नहाए ला कि? पहली बार आ। पहली बार आहस। त काकर ले सुने रहे आए बर? अरे, हमर गांव के एक झन महिला गे रही, आ रही, तेकर हिसाब से सुने। अच्छा, अच्छा, त ओकर कुछ परिवर्तन होए ओकर शरीर में? हाँ, होए, तबे जान। संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन पेंड्री तालाब के जस्ट पार में, करार में, जेकर अभी पूजा पाठ करत हे दे आदमी मन हा। भल्ले नहा के बाद आप मन ला देखे बर मिलत हे, बहुत सारा भीड़ भाड़ हे और यहाँ पैर रखे के जगह नहीं है। ये देखे मैं हाथ फिसलत हवं और ये देखो आप मन लाइव नजारा दिखात हूँ आप मन ला तालाब के। ये हरे यहाँ के नजारा, बहुत ही खतरनाक दिखत हवे। ओ my God! और आप देख सकथो, ये है पेंड्री के तालाब, चमत्कारी तालाब। चारों मुड़ा आप ला जहाँ तक भी नजर आत होही, न केवल नहाने वाला मनखे मन ही दिखही। कौन गाँव रथस बाबा तेहा गा? कौन सी जिला पड़थे? रायपुर जिला। अच्छा, पहली बार आओ नहाए ला कि अउ आ चुके हो? नहीं, पहली बार। अच्छा, तो आप ला कैसे पता चलिस कि ये तालाब में नहाए से कुछ विशेष प्रकार के चमत्कार होथे करके? ये याद के मन हा बताइस त जानकारी होइस हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। हाँ, तेकर नाम से हमें आना पड़िस। अच्छा, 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 बहुत बढ़िया है। और के झन आहो तगा? 20-22 झन आए। तो आपके संपर्क में कोनो मन ठीक होए अभी तक में? अब यदि अब पता चलही, अब जाबो तब का। अच्छा, ठीक है, ठीक है। है नहीं? आओ, आओ। अब दर्शन करके जात हैं। आओ। हाँ। यहाँ आपके आके आप ला कैसे लगत लेकिन? अच्छा लगत ना। भीड़ भाड़? हाँ, मस्त लगत। चलो, ठीक है। ये तो यही समझ, ये बाबा, ये सुग्घर कले अभी बता रहिस हे। देख सकथो संगवारी हो, लइका घलो आ गए हे, इतना भीड़ है और भयंकर टाइप के भीड़ भाड़ लगे हे अभी करार म, नदिया के पार म। और आप जम्मो झन देख सकत हो, और अहू करा पूजा पाठ के जगह में घलो बहुत ज्यादा भीड़ है। और ये भैया संगवारी है घलो नहाए खोरे बर आए हवे। अच्छा भैया, कौन गाँव रथस गा? हमन छाती रथन भैया, धमतरी। अच्छा, धमतरी छाती। हाँ। और सब बढ़िया? सब बढ़िया है। तो कैसे ढंग ले आप मन हा यहाँ पहुँचे हव? भाई जन जन के जानत हे यहाँ के कार्य ला। हाँ, हाँ। हाँ, हमन भी यूट्यूब के आदमी मन आए, ओकर माध्यम से सुने हन, तो फिर हमन भी बाबा जी के महिमा पहली बार आए हो कि एक आध बार आ चुके हो? मैं तो पहले बार आया हूँ। और आपके संपर्क में कोनो है यहाँ से ठीक होके गे हवे? अब मैं पहली बार आया हूँ भाई, हमारे गांव से सभी पहले बार आए हैं अभी। अच्छा, अच्छा। हाँ। चलो ठीक है। हाँ। तो छाती वाले भाई, वीडियो में मिलबे। और एक कोती और देखथन अभी। ज्यादा संगवारी हो, आप जम्मो झन देख सकत हो, बहुत ही बेहतरीन स्नान यहाँ होत, इतना भीड़ लगे हावे, लगभग लगभग लाखों की संख्या में दर्शनार्थी और श्रद्धालु मन पहुँचे हावे। आप मन देख सकत हो, जितना तालाब के नजारा आप मन देखत हव, पार में, किनारे में, सबो डहन इही हाल हावे। एदे आदमी ह नहाए बर जगह घलो नहीं है, और नारियल ही नारियल, पूरा तालाब भर नारियल। और चलथन बीच में हमारे एक झन भैया सन गोठ बात करथन। भैया जय जोहार गा। ता कौन गाँव रहिथस गा? ये मैं जस्ट बंधवा बस्ती में हूँ, यहाँ से जस्ट। अच्छा। ये पंचायत है के? अच्छा, इचे? हाँ, ये अच्छा। पंचायत है के मोरे? हाँ, हाँ। ठीक, ठीक। ता आज के भीड़ भाड़ देख के लगत हमन पहली बार आन भाई। हाँ। तो ये चमत्कारी तालाब बोलथे बहुत। हाँ, हाँ, बड़ी तालाब। हाँ, हाँ। ये बहुत ज्यादा संख्या में थे भैया, आज कुछ कम भी है। अच्छा। अभी बढ़ही भी है एखर से ज्यादा। भीड़ है। हाँ, और एखर से भी ज्यादा होही। एखर से भी ज्यादा है। ये बहुत ज्यादा है, अभी कुछ भी नहीं है। अरे। हाँ, अभी आधा परसेंट भी नहीं है। आधा परसेंट भी नहीं है। आधा परसेंट भी नहीं है। ये मोर पंचायत है, मोर गांव है खुद के। अच्छा, अच्छा। हाँ, मोर नाम परमेश्वर जांगड़े है। जय सतनाम। हाँ, जय सतनाम। तो ये तालाब ह किस ढंग से फेमस होइस एकदम अचानक से? एमा भैया कुष्ठ वाले जो आदमी व्यक्ति नहाइस ना, हाँ, हाँ। तो ये थोड़ा सा रहिस हे पानी, हल्का सा, हाँ, हाँ। और पूरा वाला कुष्ठ रहिस हे। हाँ। और यहाँ से वो करीब ज्यादा दूर के नो है, 11-12 किलोमीटर के आसपास की बस्ती को दूर मरते हुआ, हाँ, हाँ। ये सेतगंगा के आसपास के है। हाँ, हाँ। तो वो ह खाम्ही जात रहिस हे। हाँ, हाँ। और खाम्ही जात रहिस तो तालाब देखिस, जब मेन रोड है, हाँ, हाँ। तो पानी थोड़ा देखिस तो स्नान करना, फिर कोई स्नान रहिस हे, स्नान के होए, हाँ, हाँ। ओकर बाद जब देखे तो ओकर शरीर में कुछ भी नहीं रहिस हे। और बहुत सुंदर, मतलब एक चमत्कार ही है। हाँ, पूरा, हाँ। दो होई, तीन होई, ओकर बाद पूरा फेमस हो गए। हाँ, हाँ। और तीन बार नहाने से ना तालाब में बहुत चमत्कारी है। चलो, ठीक है, बहुत बढ़िया है। विश्वास है तो आप मन एक बार डुबकी लगा के देखा स्नान करके। हाँ, बिल्कुल विश्वास के साथ हम डुबकी लगाबो और डुबकी लगाए बर ही आए हवन। हाँ, हाँ। और ही जाने बर आहन कि हकीकत में का है। नहीं, बहुत चमत्कारी तालाब है वो। हाँ, बहुत चमत्कारी है। चमत्कार है तभी। हाँ, हाँ, इतना बड़ा चमत्कारी होता है। इतना बड़े चमत्कार है। हाँ। जी, कि लाखों, हाँ। और एक दिन ऐसी है कि करोड़ों की संख्या में भीड़ हो यहाँ। भीड़ होही, होही भैया, होही। बिल्कुल, बिल्कुल। हाँ, यहाँ 3 दिवसीय मेला भी लगने वाला है। अच्छा, कब है मेला? हाँ, अब मेला की सूची तो पता नहीं, अगले सोमवार तक के बता रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। हाँ, देखो कहीं क्या बोलता है, अभी तो पता चल जाएगा। हाँ, हाँ। और 3 दिवसीय मेला भी गड़ेगा। हाँ। गिरौदपुरी से जो बड़ा धाम है अपना ना, वो और मंदिर हो, हाँ, हाँ। हाँ ना, उससे बड़ा मंदिर भी बनेगा इस समय। अच्छा, अच्छा। हाँ, पूरा हो गया है। चलो। पचरी चारों तरफ होगा। हाँ, हाँ। जितना भी अगल बगल और इससे बगल में दो तालाब है, हाँ। सबको चारों तरफ पिचिंग भी होगा। अच्छा, अब मतलब सब ये जम्मो तरिया का संरक्षण होना जरूरी है। हाँ, जरूरी है पूरा। बिल्कुल, बिल्कुल। तो संगवारी हो, आप मन देखत हो, अभी हमर गांव के भैया के साथ मन गोठ बात करेन अउ जाने के प्रयास करेन कि ये तालाब के चमत्कार कोन ढंग ले होवत हे, तेला आप ला पूरा जानकारी प्रदान करिस हमर बड़े भैया ह। तो आप मन जुड़े रहो, अभी गोठ बात कराबो, अभी जेन जेन मन नहाए घोरे बर आए हे, उकर मन से कि उकर तकलीफ कहाँ तक दूर होए हवे और का हकीकत हवे तालाब के। तो आप जम्मो झन मन वीडियो में बने रहू, झरत ले देखू, बहुत ही खतरनाक भीड़ है, आप मन ला यकीन नहीं होही तो आप मन खुद आके देख लू। आज वर्तमान की स्थिति बतात हूँ, 8 जनवरी 2024 के अभी 7:30 बजे हवे और 7:30 के बेरा में लगभग 50 लाख से ज्यादा के श्रद्धालु ये तालाब में नहाए बर आ हे और कई झन मन ह रात्रि 2 बजे से आके नहावत हावे, काबर कि अभी इतना भीड़ है कि तालाब में पैर रखे के जगह नहीं है। आप खुद देख सकत हो, पूरा पचरी पैक हो गए है और आदमी मन ह तीर तखार ले कूद कूद के नहावत हावे। तो चलथन, लोगन मन से बात करथन और आप जम्मो झन ला भेंट मुलाकात कराथन ये चमत्कारी पेंड्री तालाब के। तो संगवारी हो, मैं भी जावत हूँ नहाए बर एदे तरिया में, पेंड्री तालाब में। तो तुमन वीडियो में बने रहा, बिल्कुल देखत रहू। मैं भी नहाने वाला हूँ और गणेश भी नहाने वाला है अभी, और ये भी नहाने वाला। तो मैं भी अभी जात हूँ तरिया में नहाए। अब मैं देख निकाला हूँ कपड़ा। ले निकाल, निकाल। अबे नागेश भैया निकालत हे माटी। डबरा खोज कर। एला कथे माटी निकलइया। तो खंती में गे नहीं, माटी खनत हे। अब आप मन ला दिखात हे डानो फुल माहौल नजारा, आदमी पूरा कचाकच। संगवारी हो, अभी भी जस्ट नहा खोर के आ हूँ महूँ हा। और ये गणेश और गंगेश तो दोनों एके राशि के हरन कहिके नी नहाइस एमन हा, और नी नहा हो। तभी फिलहाल कपड़ा उपड़ा चेंज करके ते जस्ट आ हूँ। कपड़ा चेंज करे तक जगह नहीं है, इतना भीड़ है, इतना भीड़ है। तो आप मन देख सकत हो अभी तालाब के पार ला, और बहुत ज़्यादा भीड़ आप ला देखे बर मिलही। तो बिल्कुल आप मन वीडियो में बने रहो, और ले चलथों अभी आप मन ला आगू कोती का नजारा दिखाए बर। संगवारी हो, आप मन देखत हवो पेंड्री तालाब के भव्य नजारा। और इतना खतरनाक टाइप के आज भीड़ हावे। आज आप देख सकत हो कि पचरी में इतना मारा मारी चलत हे मनखे मन के खुसरे बर। और ये जम्मो पचरी ला देख लेवा आप मन हा, जहाँ तक भी आपके नजर दौड़त हे। और तरिया ह तो नरियर नरियर, पूरा नाल नरियर नरियर होगे हावे। और एक कोती भी आप देख सकत हो, अब्बड़ नहवइया करइया मन पधारे हावे और आए हावे, तो आप जम्मो झन हा पेंड्री तालाब के नजारा देखाओ। तो संगवारी हो, आप मन हा बैक कैमरा के माध्यम से देवी देखत रहे हो। और अभी हमारे साथ संगवारी हा, संगवारी पहुंचे गरियाबंद ले, जे सेकंड बार आए हे नहाए ला। और अपन संग में अपन गांव के मतलब अउ लाए हवे, तो कुछ प्रभाव पड़त हे, असर आत हे नहा। चलो, प्रभाव पड़े तभी आए हैं। हाँ, अच्छा, प्रभाव पड़े तभी आए। तो समथिंग समथिंग संगवारी हो, जम्मो नवहिया खोरिया मन हा के ऊपर किसी न किसी प्रकार के प्रभाव और असर डाले हावे यहाँ के तालाब के पानी हर, जब अति चमत्कारी हावे, तेकर कारण ही इतना भीड़ लगे हावे। और महू हा उही कारण ही आप जम्मो झन ला ए तरिया के दर्शन कराए बर आए हावो, जे आप खुद देख सकत हो, बहुत ही शानदार भीड़ और लाखों की संख्या में यहाँ श्रद्धालु मन पहुँचे हावे नहाए बर और अपन अपन दुख ला दूर करे बर। जेला आप मन हा वीडियो के माध्यम से देखत हावो और थोड़ा सा देख सकत हो आप। ओ, कथों में तो का? ये बाबा मन हा घलो पधारे हावे। कौन गाँव तो भैया? हम ग्राम बांका में। कौन से जिला पड़थे आपके गाँव? बिलासपुर जिला। बिलासपुर जिला। पहली बार नहाए बर आए हो कि यह दूसरी बार है? नहीं, हमला यह दूसरी बार है। अच्छा, पहली बार जब आप आए रहे हो तो आप ला कुछ असर प्रभाव यहाँ? हाँ, थोड़ा बहुत हमर घासी बाबा के कृपा से कुछ प्रभाव पड़िस हे। बहुत बढ़िया। और आपके संग में आप, तो ये आप ला असर होए, मतलब आपके गांव के दो चार झन मन के? हमर गांव के कम से कम 125 आदमी आए हैं। हाँ, अरे, 125 आदमी आए हो। अउ मोर नाम किताब सिंह है। हाँ, हाँ, बढ़िया। तो ठीक है, नहाए बर आए हो, के बजे पहुँच गए हो आप मन? हाँ, हम करीब यहाँ 6:30 बजे। 6:30 बजे पहुँचे हो? 2:30 बजे निकले रहे। 2:30 बजे निकले रहे हो, इतना भीड़ है, आप देखत हो। और कुछ कोई आदमी मन बतात कि आज बहुत ज्यादा ही भीड़ है। हाँ, ज्यादा है। वो बार से ज्यादा भीड़ है, कम से कम आज स्थिति में देखत हन, पिछले बार से, हाँ, 1 लाख से ज्यादा संख्या में है। हाँ, नहीं, ये तो लाखों की संख्या में भीड़ दिखते हवे। और मैं यहाँ तो करीब करीब 3 बजे रात से यहाँ पहुँचे हूँ। तो मैं देखत हूँ कि आदमी ह 2 बजे रात से नहावत हे यहाँ। तो कहियो तो नहा के चले गे, कहियो नहात हे, कहियो नहाए बर अभी लाइन लगे घलो हवे। अब तो ठीक है, मिलथन और हमर नवा भैया मन से। तो जय बहुत बहुत धन्यवाद आप मन ला। आओ भैया, हाँ। हाँ, और ये भीड़ हे गा। संगवारी हो, अभी नहावत नहावत मैं दूसरा पचरी कोती आए हूँ, तो अहू पचरी कोती उहीच दशा हवे हे, इतना भीड़ लगे हवे नहवइया मन के। तो चलथन हमन एक कोती जाके दाई माता जी से बात करे के कोशिश करथन कि कैसे ढंग ले ओमन आए हवे। संगवारी हो, अभी माई घटौंदा कर आया पहुंचे हवं मैं हा, और अब्बड़ मनखे मन एती ओती गंवा गे हे, त ओला खोजे बर इहाँ भल्ले अनाउंस होवत हावे, और माइक में आत हे, नहीं आत हे आवाज, महूँ नहीं जानो। एक कोती आप देख सकत हो भीड़ और एक तरिया के नजारा। त संगवारी हो, हमर भी दे दाई हा से बात करथन, ओहू बिचारी नहा खोर के अभी घाम तापे बैठे हे। ए दे नहात हे का संगवारी मन ह तेला देखत। त कोन गाँव रथस दाई? रतनपुर। रतनपुर। हाँ, सिल्ली, सिल्ली, परसदा सिल्ली। परसदा सिल्ली। हाँ। जिला बिलासपुर। कोरबा। कोरबा से आए हो आप। अच्छा, पहली बार आए हो नहाए बर? तीन बार। तीसरा बार हरे? हाँ। तीसरा बार पहुंचे हवो। त तीसरा ये बार नहात हो त कुछ असर, कुछ प्रभाव पड़िस शरीर में आपके? अति बढ़िया, बढ़िया लागत हे। बढ़िया लागत हे? अच्छा, त आप अकेला हो कि पूरा सब परिवार पधारे हो? मैं बहुत सहेली लेके आए हैं। अच्छा, दोस्त मन के साथ। अच्छा, बढ़िया, बहुत सुंदर। ऐसे ही आत रहो और ये तालाब के महिमा ला पूरा छत्तीसगढ़ ही नहीं, पूरा हमर पूरा भारत देश में बगरात रहो। और अउ मिले के प्रयास करथन हमर संगवारी मन से, जेन मन ह तालाब में पधारे हावे, तो चलथन आगू कोती बढ़े के प्रयास करथन। आओ हमर संगवारी मन संग गोठ बात करथन। जय सतनाम भैया हो। जय सतनाम। अच्छा, पहली घाव पधारे हो कि पारी दूसरैया हे? वो है दूसरैया है। हाँ, हाँ। त कोनो असर प्रभाव देखे ल मिलत हे कि आप मन ह नहा हो से ओकर आपके शरीर में कोनो प्रकार के जो दुख रिहिस हे, वो ह कुछ कमी होइस हे कि जड़ से मिट गए? अभी तो हमर में तो कुछ है ही नहीं है। हाँ, हाँ, अभी तो मतलब लेकिन है साथ में दिया है ना, दो बार किया है तो है अभी। हाँ, हाँ। अभी नहीं खत्म हुआ, दो बार में नहीं हुआ तो चार बार करके आपको दे दो। हाँ, ठीक, ठीक, ठीक। और आप लोग भैया? और भाई, हमू मन नहाए बर। अच्छा, अच्छा, ठीक है। कहाँ से, कौन गाँव रहिथो आप? गंडई बरबसपुर। गंडई बरबसपुर, चलो ठीक है, बहुत बढ़िया है। वाह, अतन रखे रे। कौन गाँव ले हो गा? ये चिचोला ले। चिचोला ले? हाँ। अच्छा, चिचोला महाराष्ट्र बॉर्डर। आपके परिजन मामा। के जना हो? अब्बड़ कस हो? अच्छा। संगवारी हो, ये मोर बड़े दादा अउ मोर बड़े दाई, हमन आए हाबे, मैं पता नहीं रहिसे, नहाए बर, ए नहाए दे। भजन आए हाबे, अउ अभी फिलहाल तो मन नहाए ल जावत हे, अउ मैं तो कब के नहा डले हावों, अउ अब्बड़ चिल्लात हे, हमन हा हमर दूसर संगवारी मन ल खोजत हन, जे मन हा मिलत नहीं हमन ला, अउ नंगत अनाउंस घलो करवात हन। इतना भीड़ है कि समझ नहीं आत है कहाँ जाना है करके। बाबा परदास। संगवारी हो, तो हमारे संगवारी है, मोबाइल नंबर ला पता है, आए हवे। अउ कहाँ रहिथो भैया? पेंडा, पेंडा रोड। पेंडा रोड। मतलब बिलासपुर जिला। बिलासपुर जिला। का प्रॉब्लम रहिस आप ला? दांत का खुजली रहिस। पहली बार आओ नहाए बर कि तीसरा बार? तो कुछ फर्क पड़िस आप ला? बहुत फर्क पड़िस हवय। मतलब दांत खाज खुजली से, जेमे के 50% फर्क पड़े कि 90% हो गए? 50% हो गए। 50% हो गए है। तो मान के चलो, आप बहुत फर्क पड़े है। और धीरे धीरे हो जाही। तो चलथन हमन हा आगू कोती बढ़थन। ले संगवारी, यूट्यूब में हमर वीडियो ल देखबे। बड़ सुग्घर ढंग ले मेला असन घलो माहौल बन गे हावे। तालाब के आसपास में देख सकत हो आप, हल्का बड़े जन पापड़, मतलब फुल मसाला डाल के हमर सियनहा देवत हावे। अउ मैं कन सियनहा संग गोठियाहूँ, पापड़ वाले बबा संग, रांधत तेकरो संग गोठियाहूँ। कब से दुकान लगा हो गा? जब से मेला लगे तब से। फिर भी के दिन हो गए होही आप मतलब दुकान लगाए हैं? के दिन हो गए होही? और ये गाने नहीं है, कई दिन हुए थे फटाफट। अंदाजी महीना भर? अरे, महीना, 2 महीना हो गया। 2 महीना लगभग हो गए हैं। कौन गाँव रहिथो आप? मैं गाँव के हैं। गाँव के हरो। तो बने हे भीड़ भाड़ हा आज के, आज के ज्यादा ही भीड़ हा। बहुत अच्छा। और वैसे तो 3 दिन नहाए के यहाँ रीति रिवाज है संग। हाँ। कौन कौन से दिन? गुरुवार, सोमवार। और? ऐसे तो रोजे नहा होता है। हाँ, अच्छा, अच्छा, लेकिन गुरुवार और सोमवार के दिन के नहाई है। अच्छा, सही माने के, ठीक है। तो रंग रंग के भजिया बना बना खवा सकते हैं। भाई खात हे, खवावत हे। हाँ, उतना का है खाए के। हाँ। सब ला भेजे बोले, काम। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, ठीक है। तो ठीक है, चलथन भाई। ये दुकान घलो लग गए हे हमर संगवारी मन के, और नरियर फाटक दुकान, मिठाई के दुकान, लाई के दुकान, और भारी मात्रा में जनता जनार्दन मन आए हावे, सकलाए हावे, और यहाँ कोती आप देख सकत हो, एकदम जबरदस्त जबरदस्त मिठाई विठाई एव तेव ये लगे हे। और संगवारी हो, भीड़ इतना है कि वीडियो बनाबे तो ठस्सा घलो नहीं परत है मोला, लेकिन फिर भी मैं आप मन ला बनात हूँ। ये हरे बैक साइड तालाब के, और तालाब के जस्ट बगल में बहुत ही सुंदर और तालाब हवे, जहाँ भी संरक्षण के कार्यक्रम होही करके गोठियात रहिस इहाँ के संगवारी मन ह, और इहाँ के पदाधिकारी मन बतात हे कि ये जम्मो आसपास के तालाब मन ला पचरी से सुसज्जित करे जाही और जम्मो ठन के संरक्षित करके ओकर संवर्धन पर सरकार ह ध्यान दिही, ऐसे करके बात ह चलत रहिसे। तो आवो, मैं आप मन अब घर जाए के हो गए बेरा, तो चलत चलत आप जम्मो झन ला दिखलाथों आज के नजारा। हो हमर एदे मनखे गंवा गे रिहिसे, ते ले दे खोजे हन एदे, ले दे मिले हे आदमी मन ह, एकर मन के मारे हमन लस खा गे हन। अब ये हमन मन के आगू म कला कला खाए के प्रयास करत हे। ये दे, ये अतका आदमी ला पूरा हमन ह सोड़ सुड़ी के रेंग दे रहते न अभी। धन तो मिल गे दादा। त बने होइसे हुए अपन जोड़ी ल गंवा डरे हे। हव, ये खुद घेरी बेरी अनाउंस करवात बिचारी ह, कहाँ हो, आओ जल्दी कहिके, लेकिन नहीं आ पात हे। अउ ये बिना जोड़ी का हे? ये बिना जोड़ी का हे, ककी ह? एकर जोड़ी के फोन लगा के हमन लगे रे, चमका हे तुमन कहाँ की? गंगेश, गंगेश हवे ना, एकर जोड़ी के बता दे। अच्छा, गंगेश, हाँ। गंगेश तो खुद परेशान हो गए आज। अभी हमन घर जाए बर निकले हन संगवारी हो, लेकिन मोला नहीं लगत हे कि हमन घर जावत हन, लेकिन जतका मनखे जावत हन, ओकर ले डबल मनखे हर नहाए बर आवत। अभी बजे हे 9 और आप देख सकत हो, एक से एक मनखे अपन दुख ल लेके तरिया म नहाए बर आए हवे। और पेंदी तालाब बहुत ही फेमस हो गए हवे, जिहाँ विशेषकर चर्म रोग के सुग्घर इलाज बनत हे। ऐसे करके जतका भी मैं यहाँ आज बात करे हूँ, यहाँ नहाए ला हे जेमन, उनकर मन से, त विशेष कर उमन बतात रहिसे कि चर्म रोग के इलाज एकदम जड़ से हो जात हे करके। तो जेन जेन ला भी चर्म रोग से ग्रसित हव, दाद, खाज, खुजली जो भी है, उमन बिल्कुल पेंदी तालाब पधारो। आप मुंगेली नवागढ़ के बीच में पेंदी तालाब हवे हे। लोकेशन में सर्च मारहू, आप ला पेंदी तालाब के लोकेशन बिल्कुल मिल जाही। और नहीं मिले। एक कन संजकेरहा हू, तभे तुमला एक कन भीड़ भाड़ नहीं मिलही। अभी बहुत ज़्यादा भीड़ होही अभी, काबर कि अभी दिन जैसे जैसे होत जात हे, गाड़ी आते जात हे। और अभी मैं आप मन ला देखलहूँ कि गाड़ी पार्किंग में गाड़ी कितना सारा हवे, काबर कि रात में ही लगभग 150 से 200 गाड़ी आके रुक चुके रहिसे। चलो, मैं तुम्हारा दिखावत हूँ। देख सकत हो संगवारी हो, इतना गाड़ी के भीड़ लगे हवे। ये तो छोटे से पार्किंग है और मेन पार्किंग हा यहाँ से 7 किलोमीटर पहले हवे, जहाँ से पूरा दर्शनार्थी ला पैदल चल के आए लगथे। और यह हरे किले पार पुलिस शायद तक। कौन से पारा भी है? रतिया पारा। आज बहुत ज़्यादा भीड़ लगत, लेकिन है भी नहीं भैया? हाँ, हाँ। और किसन पार्किंग बना हो आप मन? अब एक है, ये है बने भैया। ये वाले है? हाँ। और वो सामने रोकत रहिस ते मन है? सब एक ही है। अच्छा। हाँ, एक ही। चल ठीक। इनका वो सामने वाले गांव में तीन ठो पार्किंग रहिस हे, वो मिनी स्टेडियम में डाले रहे हैं गाड़ी, वो लंबा चौड़ा। मिनी स्टेडियम में? हाँ, सामने बहुत पहले रोकिस गाड़ी। वो मतलब जानकारी। अच्छा। अच्छा। दूसरा के में है ना? अच्छा। हाँ। आज लगभग कितना सारा गाड़ी आ गए है? लगभग ओमा बहुत गाड़ी आ चुकी है। अब यहू तरफ जात है, वहू तरफ जात है, हाँ। गाड़ी का गिनती अभी अच्छा, अच्छा। चलो ठीक है। तो वो संगवारी मन बतात रहिसे कि भले अकन गाड़ी आज सकला हे से करके, तो चलथन हम मन हा घर जाए के हो गए बेरा, घर जाए निकलत हन, हमरो गाड़ी तैयार हो गए हवे।